त चलो संगवारी हो, शुरू करथन हमर आज के नया एपिसोड। संगवारी हो, वैसे तो छत्तीसगढ़ में एक से बढ़कर एक मूवी आथे, चाहे वो हॉरर, सस्पेंस, कॉमेडी मूवी हो, चाहे वो लव स्टोरी हो, चाहे फिर वो एक्शन से भरपूर ड्रामा फिल्म हो। छत्तीसगढ़ अब कोई भी राज्य से अछूता नहीं है। छॉलीवुड भी एक ऊंचाई ला छुअत हवय पिक्चर के मामला में। इही कड़ी में हमर राखी दासवानी प्रस्तुत करे हवय कबड्डी फिल्म। और कबड्डी फिल्म जो है महिला मन पर आधारित है। महिला मन जो है ये फिल्म में का कुछ कही, महिला के मान सम्मान, नारी शक्ति के पहचान के बारी हवय ये टाइम छत्तीसगढ़ी फिल्म में। और आप मन ला बता दन कि एकर डायरेक्शन कौन करे हे। डायरेक्शन करे कुलदीप कौशिक जी ह, जो जाने माने डायरेक्टर हरे। आप मन ला बता दन यहाँ कि वो पंजाबी फिल्म में भी डायरेक्टिंग कर चुके हैं, बॉलीवुड में भी डायरेक्टिंग कर चुके हैं और बॉलीवुड के जो छोटे पर्दा है ओमा भी बहुत सारा सीरियल्स मन के डायरेक्शन कर चुके हवय। तो आप मन ला बता दंव कि छत्तीसगढ़ में भी जो है ये फिल्म ला जो लेके आत हे, ओला छत्तीसगढ़ के कचरा बोदरा के नाम से फेमस हवय। उर्वशी साहू ओमन ह ये फिल्म में लीड रोल करे हे, काम करे हवय। और फिल्म का कुछ कही, वो तो मज़ेदार। फिल्म के ट्रेलर ला ही देख के लगत हे कि फिल्म में एकदम दमदार हवय, काबर कि नारी प्रधान मूवी हरे, नारी मन के ऊपर आधारित बने हे फिल्म ह। नारी के बात के करव, नारी के मान सम्मान के करव, और फिल्म में जो है विलेन के रोल करे हवय। आप मन देखे हो जो एक दशक के विलन रहिस हवय शक्तिमान फिल्म में, जो डॉक्टर जैकॉल रहिस हे, वही फिल्म में विलेन के रोल के। तो पिक्चर जो है बहुत ही खास होने वाला है, बहुत ही ज़्यादा ज़बरदस्त होने वाला है। मैं तो टिकट बुक करके रखहूँ और मोला जाहूँच मैं देखे बर। आप मन ला मैं बता दूँ कि फिल्म जो है बहुत ही एक अलग ही लेवल के दिखत हे, काबर कि फिल्म के डायरेक्शन के बात करूँ, फिल्म के जो टीजर के बात करूँ, पोस्टर के बात करूँ, वो हर चीज़ एकदम एक अलग ही लेवल के, स्टैंडर्ड लेवल के दिखत हे। काबर कि ये फिल्म जो है एकदम, ये फिल्म में बड़े-बड़े जो है कैमरा है, बहुत बड़े-बड़े जो स्टूडियो एकर मन के यूज़ करे गे हे। काबर तभी तो फिल्म के जो है ट्रेलर ला ही देख के अंदाज़ा लगाया गया है कि फिल्म जो है ज़्यादा बजट में बने हवय। और फिल्म के बजट हवे संगवारी हो 1 करोड़। एला जो है खुद डायरेक्टर ह बताया हवय कि फिल्म यहाँ के बजट जो है, फिल्म में हाई प्रोफाइल कैमरा, बहुत सारे ऐसे ऐसे चीज़ है जेकर यूज़ करके पूरा जो 1 करोड़ के रुपये लागत आ है। तो फिल्म जो है बहुत ज़बरदस्त है, हर लेवल के बॉलीवुड स्टैंडर्ड के दिखत हवय। तो फिल्म ला देखे बर तो बनथेच।